चार, कइसे मेर बइठे? बइठ, बइठ। बइठा तो। ये खतरनाक अफवा सुने यार मोर बबा के बारे में। का खतरनाक अफवा? अउ सुनबे? हाँ, सुना मोला। ए, बचपन में नहीं मोर बबा हा। हाँ। बरत दिया लील दिस। हाँ, कहाँ के रे? हाँ। कइसे होइस? ताकि सुबह हागे गिस नहीं, हाँ। पिछवाड़ा से निकलिस तो दिया। हाँ। तब बोलो दिया जलत रहे। बहुते खतरनाक रहिस हमर बबा। हाँ। हमर बबा के बारे में एक ठा कहानी बताओं? ले बता तो। हमर बबा रहिस गा दांत शरीर के। हाँ। वो खरे ही मझनिया म, हाँ, निकल गिस। बीच में एक ठो तरिया परिस, हाँ। पानी प्यास लागिस ओला कदे। हाँ, हाँ। तहले ना एक मुड़ी जीभ ले लमा के पिए के चालू करिस। हाँ। सफा सुखा गे, मछली मन फड़फड़ाए के चालू। हाँ। वो तोर सब फांस गा, मैं हमर बबा के सुनात हँव। ले सुना चल। मोर बबा हा, हाँ। दा मछली धरे गा, हाँ। खड़े मझन गिस मछली धरे। हाँ। यहाँ लंबा लंबा गरी ओकर करा। हाँ। कोलिहा बिल में डालिस गरी ला। हाँ। फंस गे मछली हा। हाँ। तीरत, तीरत, तीरत 2:30 ले 1:30 बज गे। हाँ। फंसिस त जबर नोट के मछली हा। ता कामा नाना ओला रे? तैसे क्या तोर बबा दांत आका ओकर पीठ म उधान, ओ लेके आए ता। सारा फेंकू, ओई कोलिहा बिल में मछली निकलही रे? तो तोर बबा बड़ा सत्यवादी साला, सोझे तरिया के पानी पी दिही, गाँव भर के मुंह में पी दिही। तो तोर बबा हा, वो कइसे हगना वाला हे, दिया निकाल दिस। तो मोर बबा निकालही, तोर बबा साला सीधा पहले ये मटखरई मरे हा। क्यों रे? निकालही यार। बात साला, फेंकू, साला, रुक, रुक ना, रुक ना।